धर्म क्या आखदा ऐ कि जेह्ड़ी नूंह ऐ ना, उन्नै सौह्रे गी अपना पिता समझना चाहिदा ऐ ते पिता ने उसी धी समझना चाहिदा। सस्सू गी मां समझना चाहिदा ऐ ते सस्सू ने उसी धी समझना चाहिदा। फिर असें गुरु दे शब्द पर विश्वास करना ते कर्म चंगे होने। धर्म प्रेमी बंधुओ, जे अस कर्म नहीं चंगे करगे ते परमात्मा कन्नै मिलना कठिन ऐ। कर्म गै बंदे गी परमात्मा कन्नै मिलांदे। और एह् आत्मा जेह्ड़ी ऐ, परमात्मा गी मिलने गी बिलसा करदी ऐ, की के ओह्दी अंश ऐ। एह् जेह्ड़ा मन ऐ, एह् माया दा पुत्तर ऐ। एह् असें जागल च जाई रख। असें अकल कोला कम्म लैना, बुद्धि कोला कम्म लैना, मनै दा पिच्छा नहीं टुरना, बुद्धि दा पिच्छा टुरना।